जोहार सभी को। आज हम लोग जो नाटक है लीला, क्या नाम है, अयंग जिया, उसके बारे में देखेंगे। और कुछ उपन्यास है और कुछ नाटक है उसका, उनके लेखक कौन है और कब ये आया है, ठीक है। अयंग जिया पुथी एन्देर पुथी हके तो लीला। अयंग जिया पुथी ने टूड़की रई तो सै पियूस लकड़ास। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बिंडरा तो 1986 नू। अयंग जिया पुथी नू एवंदा खंधा रई, कितना भाग है, मतलब सोय। तो सोय मतलब क्या होता है? छः, ठीक है। अयंग जिया पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर, मतलब कितने पात्र हैं, तो दोय झनर, ठीक है। अयंग जिया पुथी नू ने ने पत्र रअनर, तो ढकरस रअदस, फूलो तंग्यो रई और धयो, ठीक है, लेड़ंगस और ये पुनईस रअदस, ममुस रअदस, ओन्टा गोलस और खलबर अरा तेम्बुर रअनर। तो इतना सब पात्र है। पियूस लकड़ास गही कुन्दरना तो 12 अप्रैल 1936। पियूस लकड़ास गही पद्दा तो सीलफड़ी, चैनपुर, गुमला, ठीक है। तम्बस गही नामे तो फ्रांसिस लकड़ा और तंग्यो ही नामे तो इमलिया टोप्पो। पुथी नलख, ठीक है। तो कुँड़ुख़ कत्थपंडी इनका आया था 1989 में। और जिया, मतलब जियान उल्ला, कब उनकी मृत्यु हुई तो 24 जनवरी 1998 को, 1998। अयंग जिया लीला पुथी हिंदी साहित्य गही एका नाटक गही बराबरी नू रई, मतलब जैसे हिंदी नाटक है ना, उसका किसके बराबर इसका महत्व है, तो हरिश्चंद्र नाटक। पियूस लकड़ास एका राजी ता कुँड़ुख़स तलदस तो बरवे राजी ता। कुछ उपन्यास है, ठीक है। इन्नलता उपन्यास के लेखक कौन है? इदी गही टूड़ुस ने रअदस तो इग्नेस कुजरस। नम्है एड़पा, इदी गही टूड़ुस तो जस्टिन कुमार एक्का, एका ईस्वी चान नू बिंडरा तो 1987। सिंदरी उपन्यास, टूड़ुस ने रअदस तो नारायण भगत, एका ईस्वी चान नू बिंडरा तो 1995। इन्नलता एड़पा उर्बने, इदी गही टूड़ुस ने रअदस तो डॉक्टर निर्मल मिंज, ठीक है। और एका ईस्वी चान नू बिंडरा तो 2009 ईस्वी चान नू, ठीक है। कुछ नाटक है, ठीक है। खल्ली अयंग ने टूड़की रई तो इंद्रजीत उराँव, एका ईस्वी चान नू बिंडरा तो 1978। अयंग जिया अक्कुन पढ़चकत, पियूस लकड़ास 1986। कोड़ा राजी, कोड़ा राजी विमल कुमार टोप्पो, तो एका ईस्वी चान नू बिंडरा 2013। भरिया नाटक डॉक्टर नारायण भगत, एका ईस्वी चान नू बिंडरा तो 2016 नू। तो इन्ना ई बग्गेम रहचा, ठीक है, मेन। तो I hope निमा गे बढ़िया लग्गी होते। धन्यवाद।